का नाम हे तोर? सुखराम कुमार। ये का हे, धनुष? धनुष। बता ना एकर बारे में थोड़ा। दू ठो तीर हे, दोनों के अलग-अलग वो लगे हे। अलग-अलग चोभा हरे। चोभा, ओला उठा तो चोभा ला। अच्छा, एमा कैसे हे? ये मछली मारे के। अच्छा। त एमा कतना किलो साइज के मछली ह मार डारथस? अउ जड़ को भी मिल पाए हो। बड़े से बड़े? हाँ। अच्छा, आज तक कतना बड़े मछली पकड़े हस? बड़े-बड़े पकड़े हैं नाला में। हाँ। ये तो अच्छा, निकल जाथे ओहा? हाँ, निकल जाथे। ओहो, इंस्टॉल करके अनइंस्टॉल भी किया जा सकत हे। पाथे ना तो सरसरात ले हिटथे। अच्छा। अच्छा। ठीक, तो यहाँ गठान पारे हाँ एदे। हाँ, हाँ। नीचे रुखी हिट के। अच्छा, अच्छा, अच्छा। तो ये भगत हे। अच्छा, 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 तो ये भगथे तो फिर आप मन पीछा करते हैं। गड़े रहे यहाँ तक। अच्छा, फिर एला पकड़ना है। हाँ, एला पकड़ना है। यहाँ तक गड़े रही। तो 2 किलो, 5 किलो? हाँ, सब आथे। 10 किलो? हाँ, वो भी। 15 किलो? वो भी आही एमे। अच्छा, 20 किलो तक? हाँ, वो घला आही। मुड़ी ला मारबे तहाँ कहाँ जाही? त एके ठन हाँ कही नहीं वाला। हाँ, हाँ। तो एदे करा ले जही गा एदे। एला का कथे, चोभा? चोभा। चोभा। हाँ, तो। अच्छा। ये चोभा। और ये वाला तीर ह? ये है रखवार के लिए। अच्छा, सुरक्षा बर हे। हाँ, सुरक्षा। कोई जंगली जानवर भेटा गे। हाँ, भेटा गे। कोई देखे ले भी वो तीर ला नहीं आए। अच्छा, तीर ला देखे ले नहीं आए। अच्छा, ओमन जान डारे हे तीर ला। हाँ, जान डारे हे। वो नहीं आए। अच्छा, अच्छा। के साल होगे तुमन इहाँ आते हैं? इहाँ तो मोर जगह गाँव हे गा। अच्छा, इहेंच के कुल खूंटी। मोर डीही ओदे दिखत हे जो बेसरन। हाँ, हाँ। वो पूरा मोर डीही हे, पूरा बांध में बुड़िस, वो किसान मन के उहाँ घर डीही पूरा बुड़ गे। अच्छा, मने जब बांध डूबे नहीं रहिस तब तुमन के गाँव इहें रहिस? हाँ, इहें रहे हमर गाँव। अच्छा। और ओकर बाद जब डूबिस तो वो दूसरे जगह भेज दिस? हाँ, दूसरे जगह भेज दिस। हाँ। तब ले घला दूसरा जगह नहीं रहा। हाँ। हाँ, सुख सहेली नहीं चले। आदत हो गए हे। अब आदत हो गए हे, देवधाम में भी धरथे तहाँ। अच्छा, हाँ। ओके, हो जाथे। त पूजा पाठ वगैरह सब इहेंच हे तुमन के, हाँ, देवी देवता? हम करथन, हाँ। हाँ। माटी मानथन, माता। और उसमें फिट बनाए रथन, तहाँ वो नहीं लागे, नहीं बार बार बनाए बर। एने मारबो ना तो नहीं बाँचे नहीं। नहीं बाँचे ना? हाँ। हाँ। और ये दे, उसने खींच के देना है ओला। अच्छा। अच्छा। ये कहाँ का गाँव है? मारो ना एक आध। एक आध ठो मार के दिखाओ ना एमा। छोटे मोटे। हाँ। कहाँ का छोटे वाला, कहाँ मार? चली ना, जहाँ ठीक ले चलहू। छोटे मारे वाला ला नहीं आने, नहीं तो ओला मारे रहते हैं। अच्छा। तो मार लावो छोटे वाला। मांग के लावो। बड़े छुरिया तो है जिगर गला। ओ, हाथ दे कर आनिस ने ओदे। इला ला चरा चरा ते धान हे, दे कोन्हा धा मार खागे बा। मार हो तहाँ घर जाहूँ। धवलपुर। हाँ, धवलपुर में भी घर है। हाँ। अच्छा। त ये जो मारथो तेला बेचथो कि खुद खाथो? बेचथन घला, खाथन घला, हाँ। अउ एकरा ले ले, वहाँ, ओला मार के लेथों ते पैसा बने। हाँ। त कैसे लेके जाथा गा? दूर, वजन तो बहुत होथे। हाँ? साइकिल में। लाद के? लाद के, पूरा। हाँ। बोरी, चुहरी। त ये सबसे बड़ा कितना किलो के मिले होही गा अभी तक में? बड़े बड़े मिलथे। तो बोले कितना, सबसे ज्यादा अभी तक कितना बड़े के मिले, कितना किलो के मिले हे गा? तौले तो नहीं हन, लेकिन मछली मन ये बड़ बड़ हावे। हाँ। 30 से 35 किलो। 35 किलो हाँ, होही, 35-40 किलो। हाँ। हाँ, तोला तो दू तीन झन उठा के लेके जाए ल पड़त होही। हाँ? ओ, बोहेला नहीं सकाय बड़े बड़े ला। दरअसल का है ना, मछली लंबा नहीं है, वो हैवी हो जाथे, वजन हो जाथे। पतला वतला जो मछली है ना। त अउ का का काम करथो एकर अलावा? बांस बर्तन। बांस के बर्तन बनाथा। हाँ। का का? सुपा, अउ? झेंझरी, बाहरी, हाँ। चंघौरी, झावा। त ओला भी बेचे जाथा फिर? हाँ, छितोरी। हाँ। गुलाबी कांवर में बहुत हम लेथन बेचे ला। हाँ। तो ये कमार जनजाति के मन मछली अउ बांसेच के काम करथे। हाँ, सब जाति के काम करथे नहीं। हाँ। नहीं, जैसे एक ठो जाति जाति के काम नहीं रथे स्पेशल। हाँ, हाँ। तो तुम्हर काम का है? कई गोधी माटी खलत रथे, उधर जाथे। हाँ, वो तो अभी के बात है, पुरखा मन का करत रहिन? ओमन का करत रहिन तब? बांसेच के करत रहिन होही? बांसेच के बुता है नहीं। बांस अउ मछली? मछली, कुछ तो नहीं मिले नहीं। हाँ। कुछ तो ओहिच में जीना है। हाँ। पहाड़े में रहना है। हाँ। हाँ। अउ पीठ कांदा खाए। पीठ कांदा? हाँ। तो अभी खाथो आपन? हाँ, खाथन, कोरथन। अच्छा, एकरोच कांदा है? हाँ, हाँ। थोड़ा दिखाइए ना, वीडियो में बताबो। इहाँ कोड़े ला लागही। नहीं, नहीं, आप मन नहीं रखे हो? हाँ, नहीं रखे हैं ना अभी। अच्छा। अभी ओमन ह केवरी हवे, ये मोट मोट होइस ने। हाँ, पीठ कांदा। हाँ, पीठ कांदा। हाँ, हाँ। हाँ, दू कुट काड़ी काड़ी कुटका ला खाए दे ले तो फुर्सत ने भाजी साग साग। पेट भर गे तहाँ ले। पेट भरे ने। हाँ। हम वो जो पूरा गिरत हे झरने तेकर ओकर ओ पार वो टुमका डोंगरी नहीं दिखत हे। ओ हा, कांदा डोंगर। अच्छा, वो कांदा ज्यादा है? हाँ। ये बड़ बड़ के पथरा ला दू झन तीन झन होबो गेड़ा में इसने उनारबो नहीं इसने। अउ एला उंडा देबो नहीं। ओखर नीचे रहिथे? ये हा खांचा होही। हाँ, जल्दी निकलथे। अच्छा, हाँ। ओखर नीचे रहिथे भाई? हाँ, ये मोट मोट के। अच्छा। तो तू कही, एक थारी खाबे ना, आड़ी गाड़ी कुटका ते भातेच खाए ला नहीं भाई। अच्छा। पेट भर जाही पूरा। पेट भर जाही। का, वो बोलते का, जिमी कांदा। नहीं, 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 वो खाने का कांदा। ये धान पान लुए के समय आ जाहन, उस समय कोड़थन। हाँ। धान पान के समय। हाँ, लुए उए मिंजई नहीं होथे ए समय। कोड़थन, हाँ। वो मौका जुरे रहथे ने, केवरी नहीं रहा। हाँ। रानी नहीं तो।